त संगवारी हो, आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के टॉप फाइव कॉमेडियन के बारे में, जेन मन ह इंस्टाग्राम अउ अलग-अलग सोशल मीडिया में वीडियो बना के धूम मचावत हे। त चलो संगी, वीडियो ला देर नइ करते हुए जल्दी शुरू करथन। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 5 में हवय नीलेश बंजारे। संगवारी हो, नीलेश बंजारे अउ सीजी क्वीन सोना के जोड़ी इंस्टाग्राम में सुपरहिट हे। दोनों के केमिस्ट्री अउ देसी अंदाज में इकर कॉमेडी बहुत ज्यादा मजेदार होथे, जेकर वजह से इकर हर एक वीडियो वायरल हो जाथे। सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन। हैं? ये क्या हो गया? त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 4 में हवय फेंकू पूनम। फेंकू पूनम के जोड़ी ला लोगन मन बेहद पसंद करथे। इकर देसी ठेठ डायलॉग अउ मस्त अंदाज देखइया मन ला अतना हंसाथे कि लोगन मन बार-बार इकर वीडियो ला रिपीट करके देखथे। 51 में का आय रहिसे, ओकर चिंटू के फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, पूरा सब कुछ आय रहिसे। तोर घर में का दे रहिसे? एक ठो खटिया ला। त मोर दाई बाबू मन के जतका हैसियत रहिस, ओतका उ मन दिस हवय। हाँ, त कइसे ओकर से अउ मोर से ओकर तुलना करत हवस? ओकर से अउ मोकर से, ओकर से अउ मोकर से, अतके बस ओकर से मोकर से। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 3 में हवय मनीष स्टार। संगवारी हो, मनीष स्टार अक्सर अपन भांजी के साथ वीडियो बनाथे अउ यही एकर फैमिली वाले टच एकर वीडियो ला खास बनाथे। एकर स्टाइल देख के ऐसे लगथे मानो कोई मोहल्ला के अपन यार मजाक करत हे। दे दे पैसा। अरे भाग तो, ते हवा नहीं है पैसा। अरे दे न दाई, आठ दिन काम हे वो। अरे भागबे कि नहीं भागस वो? नहीं देवस दाई। नहीं देवंव, जा। सोच लेबे दाई। जेन करना है कर ले, जा। अरे दे दे न दीदी पैसा वो, काबर चिल्लात हस? रात दिन हो गे टूरी के पैसा रे। चल ठीक है, जात हंव। तो कतेक टाइम लगाही निपोर हा? अरे हो गया यार तैयार, चला जल्दी जाबो। अरे का निपोर के होही, अउ बेरा म नइ आते। अरे छोड़ न यार, चल जल्दी। झोला में? अरे तुमन झोला तक नहीं धरे हो। अरे जाओ दुकान ले मांग के लाबे। अरे ले लावत हंव, रुक बे। दे न यार कुरकुरे ला, अतका अरे सुन तो करन भी, मोला झोला देते यार। रुक बे 2 मिनट। जल्दी कर भाई, जल्दी कर। चॉकलेट दे। और कुरकुरे। दे जल्दी, टाइम करथस निपोर। अरे ते का ले बर आस भांची? कुछ नहीं ममा, वो दाई सामान मंगाए हे। अरे देखा भांची, तोर झोला लूं मैं, बाद में लाके दूहूं। अरे दाई गारी दी ममा। दे न भांची, मैं लाके दूहूं। का धरेस भांची? कुछ नहीं ममा। अरे आलू ए चावल ला काबर लेत रहिथस भांची? जा बोलबे वो दीदी ला आलू नहीं खान बोलबे, अब जा तो वापस कर दे। दे वो टूरी, का का सामान हे तोर बेचे के? आलू अउ चावल अउ कुछ हे? अरे जल्दी दे ना वो, 21 रुपए किलो लगाहूं। कैसे? मोरो तो 2-4 रुपए लगथे ममा, खर्चा पानी बर, दाई ला मांगबे त देवे नहीं। त एके दारी ले ते घर के दार चाउर ले बेचबे भांची? वाह, त अउ का करे ममा, तुमन तो देवा नहीं। जल्दी जा, हमरा का। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 2 में हवय नितेश कॉमेडियन। संगवारी हो, नितेश कॉमेडियन अउ ओकर पत्नी सोनी बेबी के जोड़ी इंस्टाग्राम में छत्तीसगढ़ के सबसे मशहूर पेयर बन चुके हे। दोनों के नोक झोंक अउ मस्ती से भरे वीडियो देख के एकर मन के लोगन मन फैंस हो चुके हे। अच्छा से धो। इतनी खुशी। जेब में पैसा हे का? नहीं तो। बरसों की कमाई। देखे भैया, इस प्रकार से अपनी बीवी के छुपाए हुए पैसे को खोजा जाता है। तो लुट गए, हाँ लुट गए। ये लो, क्रीम वाला बिस्कुट खा लेना। मेरे साथ अन्याय हुआ है। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 1 अउ टॉप में हवय अमलेश नागेश। संगवारी हो, अमलेश नागेश ला छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग भी कहे जाथे। एकर डबल टीबा रोल वाले कॉमेडी वीडियोस अउ भैरा कका वाले वीडियो ला लोगन मन खूब पसंद करथे, जेकर वजह से एकर इंस्टाग्राम अउ यूट्यूब में मिलियंस में भी फॉलोअर हवय। कका, ओए। ए। हाय गा। का करथस? मैं सुते हूँ बेटा। बाहिर आ, कनी गोठियाना हे। बाहिर जाबे? ओ दे, चल दे बेटा। बाहिर आ के हूँ। हैं? बाहिर, बाहिर। बाहिर? बाहिर आ। कौन कौन निपोर के मन आ जाथे, जितना परेशान कर दे मोला। कैसे तोर वीडियो नहीं आवत हे? हैं? वीडियो, वीडियो, वीडियो नहीं आथे तोर। वीडियो बनात हस, हाँ, ले ले, हाँ। अरे, वीडियो काबर नहीं आथे तोर अभी तक? का वीडियो बेटा? Comedy video. का खाबे कथे गा? अरे video, comedy video, comedy video. हाँ। आही। कब? आही ना निपोर, तुमन ला का करबे, बहुत जल्दी आही। ले इंतजार करथन हमन। हाँ, निपोर तो। अरे जाना है। त संगवारी हो, ये रहिस हे हमर छत्तीसगढ़ के टॉप फाइव कॉमेडियन के लिस्ट, जेन ह आजकल इंस्टाग्राम में छाए हुए हे। त संगवारी हो, आप मन के फेवरेट कॉमेडियन कोन हरे, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, अइसने तरह के वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।